भाइयों, राम राम। राम राम साहब, राम राम। आज फिर आपका चैनल रियल बाबा वॉइस में चाचा जगदीश गिरावड़ वाले। चाचे, राम राम। राम राम भाई, राम राम। रौला साहब, ठीक हो? ठीक ठाक चाचे। अरे तू कई दिन में बापरया भाई, कित जा रहा था? ते मैं ना छुट्टी कोन थी चाचा। अच्छा, अच्छा। अरे ये भाई फोन करण आले लहू पिए जा भाई। सुरेश सै, सुरेश साहब के धोरै। अरे मेरे धोरै बैठ के भूखा मरेगा, मैं तो बैठा हूँ आंधा। काम भी तो जगाड़ा हमने लगदा रो, कोई पीसा भी कमावां। मैं तो अच्छा, पहले तो एक बात क्लियर कर दे। हाँ। कल जिक्र हो रहा था सत्य, अहिंसा, धर्म, धर्म, और फिर उड़ै बात आड़ै आगी घूम फिर के कि महाभारत में उसने न्यू कह दिया, अश्वत्थामा मर गया। हाँ। एक जणा न्यू साबित करा था कि वो पाप नहीं था, और मैं न्यू कहूँ था, झूठ बोलना पाप। हाँ, आत्मा तो मलीन होए गई। झूठ बोलना पाप। हाँ, शब्द किम्मे काढ़े हो मुंह तै, उसकी आत्मा तो मलीन उड़ै हो ली। नाट लिया नो। हाँ। आपकी ढाळा इस बात में जो उलझ रहे हो आप, हाँ। नाट लिया वो। अच्छा। धर्मयुधिष्ठिर नाट लिया। हाँ। केशव न्यू बोल्या, ये द्रोणाचार्य नहीं हलता, हाँ। नहीं हरदा। अर यो इनका इस वक्त सेनापति है, हाँ। अर यो हराणा जरूरी है। हाँ। तो you new हारेगा धर्मयुधिष्ठिर, हम चाहे कोई ताण मारे जाओ, इतने तू नहीं कह लेगा, इतने इसका जैसे नहीं, तन्नै झूठ बोलनी पड़ेगी। क्या? हाँ। अक न्यू कह दे, वो अश्वत्थामा मारा गया। हाँ। तो वो न्यू बोला, मैं एक सत्य है। हाँ। सब संसार में सत्य है कि मैं झूठ नहीं बोलूंगा, मेरा नाम है धर्मयुधिष्ठिर है। हाँ। अर के सोचे, सारा कुटुंब मर जाए और तो मरण लाग रहा, देश मरण दे। हाँ। जीतण दे गुरु द्रोणाचार्य नै, मैं नहीं हरांदा। हाँ। मैं झूठ नहीं बोलूंगा। मेरा धर्म बचा लेण दे। हाँ, मन्नै अपना धर्म बचाण दे। फिर कैसो है वो? हाँ। इब तू जचे तो तेरे भी है या बात, तो चाचा चाहे नून मिर्च मसाला लाए जाओ, तो ना हरावेगा, फिर चाचा आगे हारना पड़ेगा। जाणे तो तू भी है उस बात नै। हाँ। और मन्नै भी बेरा है, छोरा ठीक रोप रहा है, फिर मन्नै अपना ये पद तो ऊंचा रखना पड़ेगा आप तै। हाँ। हराऊंगा मैं आपनै। हाँ। किसे भी हराऊं, चाहे छो मार के हराऊं, राजी बोल के हराऊं, खुशामद करके हराऊं, हराना पड़ेगा। हाँ, हाँ, हाँ। तो कृष्ण नहीं मानता इस बात नै। या और भी गहरी कह दी, या वो बूझू था, उससे भी आगे गई यार। तो आप बूझो, आगे खातिर हो ना, ये बात है। हाँ। तो वो कृष्ण मानता को न्यू बोला, ये कहना ही कहना पड़ेगा, ना तो ये देश राम गया। हाँ। तन्नै तेरा धर्म बचाना अच्छा है, थोड़ा झूठ बोलना अच्छा है? न्यू बोला, धर्म बचाना अच्छा है, एक ते लाख तो नहीं बोलूं। हाँ। दोनों की न्यू होगी। हाँ। तो न्यू बोला, भैया धर्म, अब बड़े भाई हो मिला। सारे मान जाते हैं, फिर आप मानने वाले नहीं। और मैं भी भाई आपसे हार मान गया, आप बहुत सत्य हो। पर एक काम कर दे मेरे खातिर, सारा लोड मेरे पे है, आपनै पता है, यो महाभारत मेरा है। मन्नै क्यों काल कर रहा है तू? गुरु द्रोणाचार्य तो हराणा है, हाड़ै है, काला देख बे। कि अच्छा कहाँ, चलो वो रास्ता मैं ढूंढता हूँ। एक बार है काला दूं उसके। एक नाम अश्वत्थामा हाथी था। और अश्वत्थामा गुरु द्रोणाचार्य का लड़का था। तो अश्वत्थामा मारा गया, सारा देश कहता मारा गया। गुरु द्रोणाचार्य के पास जाके धर्मयुधिष्ठिर जमा पास में हो, न्यू कहा, द्रोणाचार्य मारा गया। अश्वत्थामा मारा गया। हाँ, अश्वत्थामा मारा गया, गुरु द्रोणाचार्य जी। हाँ। अश्वत्थामा मारा गया। हाँ। तो धर्मयुधिष्ठिर ने जब यह आवाज काढ़ी तो उसके शस्त्र ढीले हो गए। हाँ। न्यू बोला, धर्मयुधिष्ठिर, हाँ। गुरु जी, वो अश्वत्थामा कहीं मारा गया? मन्नै सुनी है आड़ै, आपके पास सुनी है कि वो अश्वत्थामा मारा गया। मेरे को ये पता नहीं है, नर मरया, कुंजर मरया। हाँ। आधी झूठ उड़ै खत्म कर दी। हाँ। न्यू बोला, भगवान, मैं झूठ नहीं बोलूं, मन्नै नहीं बेरा गुरु द्रोणाचार्य जी, अपना अपना कार्य आप करते रहो। ये पता नहीं है मन्नै, नर मरया, कुंजर मरया, इतने तो पटा खेल दिया नै, इतने तो हरा दिया। यार ले दो बातां में उलझाणा था, उड़े या साफ कर दी, साफ कहो हो, मन्ने नहीं बेरा। या तो थी वा फिल्म चाचा। हाँ। ये बात आ गई आत्मा पर। हाँ। जिसने आधी झूठ बोली, यानी भीतर मनसा पाप था, उसकी आत्मा चाहे 2% मलिन होई हो, मलिन होई कि नहीं होई? हाँ, वो उसने करवा दी और फेर भी वो बचावे है, मतलब होण कोन देंदा। कुल जोड़ सारा समर का आड़ै आ गई आत्मा पे बात। जा आत्मा होंदी तो गुरु द्रोणाचार्य पूछे कि धर्म युधिष्ठिर, आप कह रहे हो? ना, मैं नहीं कह रहा। कह तो दी, आधी तो उड़े समर गई कि मैं नहीं कह रहा, मैं तो कानां से सुन रहा हूँ। आड़े ये मन्ने ये भी नहीं बेरा, नर मरया है, कुंजर मरया है। देखो, इसमें आप गहरे विचार बजाओ इब। मैं अगर धर्मराज की जगह होंदा, हाँ। मेरी आत्मा पे काळस लागे थी। हाँ, लागे थी। अक देख के कुहान लाग रहे हैं। हाँ, बिल्कुल। या तो अर्जुन ने 18 दिन ताईं इसी तीसी करा ली के मान्या हो। हाँ। वो तो एक के नाटे है कि मैं नहीं करूं, और अर्जुन जमा रोज नाटे, न्यू मैं नहीं करूं। क्यों करवा रहा बुरा कर्म मेरे ते? किसने मारूं? यू मेरा भाई, यू मेरा मामा, यू मेरा ताऊ, ये मेरे ताऊ, ये मेरे चाचे, ये मेरा भणोइया है जयद्रथ। मैं मारूं तो किसने फूकूं, किसने मारूं? कुल मिला के ऐसा कह के उसने पूरा साफ, आत्मा पूरी नहीं हुई, थोड़ी ही तो रहेगी, मलिन रहेगी माड़ी। मलिन रहेगी। रहेगी। चाचा, मैं यह कहना चाहूँ। आ रह है। मल रह है। मल तो पंचायत में आप फैसले करो हो। करा रहे है ना किते न किते। और ऐसा करना पड़ जाए है मजबूरी में। रखना पड़ेगा। और उड़े आत्मा मलिन रहे, देख रहे, मैं फैसला तो करन लाग रहा हूँ, पर यो के होने लाग रहा है। ये मन्ने पता नहीं भाई, हम झूठ बोल रहे हाँ, हाँ। अक साच बोल रहे हाँ, जो यू पाप हम करके उठे हाँ इबे। सुरेश, तेरा और समझ ले म्हारे बबली का रोला है, और वो पाप करके उठ लिया हम। हमने बेरा तो कोन। असली निजी तो तुमने बेरा है। बेरा होते ही दबना पड़ गया। और बेरा होते ही दबना पड़ गया, पड़ गया। मैं खुटदार हूँ और मन्ने उभार दो तुम। पड़ गया रे। हाँ। वही तो मैं कह रहा हूँ। हाँ। मन्ने जितने ये फैसले करे, आके सभा में मन्ने ये आवाज दी है। हाँ। देखो भाई, ये फैसला मन्ने कर दिया। हाँ। और भाई, या लड़की भी मान गई, यो लड़का भी मान गया। और भाई, थारा देज का रौला था, वो भी मिट गया, और भाई, हमने देज ला भी दिया। हाँ। कई फैसले ऐसे हो गए ना, मेरे ही भाई की वो बात का आप ला दो देज ने सोच समझ के। भाई, हमने नहीं बेरा, ये 5-10 आदमी जो मेरे धोरे बैठे थे, एक कमेटी बैठी थी, हमने सोच के करया यू काम। ये नहीं बेरा हमने पाप करया, पुण्य करया। हाँ। इसकी माननी है। हाँ। वो पाप पुण्य के तो साथी, देखो हम हाँ। यानी न्याय नहीं होंदा, फैसला हो है। फैसला हो है। न्याय नहीं होंदा। न्याय नहीं होंदा। न्याय के तो बहुत दूर फैसले हैं, कौन करेगा? ऊपरला करे, न्याय तो होए। न्याय तो होए कौन? हाँ, हाँ। फैसला कर दिया। न्याय करे तो फिर फैसला ना होए। फिर फैसला ही नहीं। हाँ। तो ये बात है भाई, अपन ऊपर ओढ़नी पड़ेगी बात तो, मलिन बात तो देखो ओढ़नी पड़ेगी। हाँ, आत्मा एक। आत्मा दाखिल करके सारे काम हो। दूसरी बात, वो जाट के घर बलजीत का रौला हो गया। बलजीत बहुत प्यारी चीज से, गाम का है, दादा ते लेकर आज तक साथ से। म्हारे दादा घर बाप तो ही दिन गिने हुंदा, इन्हें धार चाले दिन के बाप दादा की। फिर भी ये जमाना जानू पलट गया, फिर ये अब छोरट जानू न्यारे न्यारे खिंड गए, कोन्या और जमाना रहा। ये बात से इस मलिन होना पड़ा उड़े। हाँ। उड़े तो ही फैसला भी ना लग गया। रोजाना भी जाएंगे, तीसरे दिन भी जाएंगे, उड़े उलझा दिए उनने थाने में। बात यह है, थानेदार का मुंह तो यह है कि मैं जा रहा हूँ उस दिन, तुम बैठ जाओ रे बलजीत, यहाँ बैठो तुम दोनों बहू बेटा। हाँ। बागड़ी लुहार वाली बात से, बहुत जोर की मिसाल है, याद रखिए। हाँ। चलती हो तो अपनी वीडियो चलने दिए। चल है। तो उसका बुड़द काट दिया, ये गाडे लुहार नहीं आके दे, ये तो तेरा याद है। हाँ, अभी भी आवा। अभी भी आ जा है। तो बुड़द काट के बतला के पांच चार गश्त अंगला न गाम के नरो डांडिया उनका बांध दिया चोरी करके। और बेच दे दो अन्या भाई कि ये बागड़ी लुहारा इसी तीसी करी है। तो गए भाई, म्हारा बुड़द भाई, म्हारा बुड़द लिकड़ गया, नगरी गाम राम भाई, म्हारा बुड़द लिकड़ गया भाई, चोरी हो गया। अरे भाई, बाहर के कोनी आओ म्हारे, तो गाम में क्या म्हारी चोरी कर सके? बाहर का म्हारी चोरी कौन करे भाई, बुड़द गाम में है। तेरे वर्गे सुथरे आदमी इकट्ठे हो गए, न्यू बोले, भाई, नेम देश कहाँ भी, और तो के करा, बुड़द तो कौन म्हारे धोरे। न्यू बोली गड्डन लुहारण। लुहारी की बात सुन ले ध्यान ते। हाँ। या सच्चाई की मिसाल। हाँ। याद रहने की। हाँ। वो चौधरी, हाँ। हाथ जोड़ के माफी मांगू कि नेम गाडा कोन्या खेंचे, बळद गाडा खेंचेगा, बळदिया दे दो। चलेगा बळद ते। बळद ते चलेगा गाडा, नेम ते कोन्या चाले। मेरे या बळदिया दे दो, मैं नेम कोन्या लूँ। सै के नहीं गहरी? नेम ने के कराए, जन्म नेम ने के करांगे? अगला का भी नुकसान हुआ, नेम दी दे। हाँ, बिल्कुल, बिल्कुल। हमने नुकसान में के ठा है? हमने तो गाड़ी जगानी है, बळद जगाओगा। हाँ, कसूती बात है। कसूती है, घणी बात कसूती, कसूती है भाई। तो सारे देवताओं की विपता का बेरा पट जाए भाई।